तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज गीता ह आप मन ला कुछ दिखाने वाला है, मतलब कि जगन्नाथपुरी से का का ला है तेला दिखाही ये ह। वैसे तो हमन ज्यादा कुछ नहीं ले हन, अउ जो भी ले हन तेला दिखाही। त ले वो, का का ला हस ते ह? सबसे पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से तो छोटे से नया ब्लॉग में। संगवारी हो, हमन तो ज्यादा कुछ लाए नहीं हन, काबर कि फैशन के जमाना है तो लोग पहिने नहीं धरे, ओकर वजह से सियान मन बर बस दो तीन झन बर बस लाहन, बाकी ककरो बर कुछ नहीं लाहन। ये हरे सबसे पहली जगन्नाथ भगवान के रथ के पास में जो मिले रिहिसे वो प्रसाद, जो कि बटा भी गे हे। हमन वीडियो बनाए में बहुत लेट हो गए संगवारी हो, काबर कि हमन ज्यादा कुछ नहीं लाहन त नहीं बनान करके हमन बनात नहीं रहे हैं। देख सकते हो ये हरे प्रसाद। अउ मोर माँ ह संगवारी हो बहुत सारा प्रसाद मन ला सब बांट डरिस अड़ोस पड़ोस में अउ परिवार फैमिली में। पूरा प्रसाद बटिच गे हे। ये हा दूर में जाही करके ये बच गे, बाकी सब प्रसाद बट गे हे। वीडियो बनाना नहीं है, ज्यादा लाए नहीं है बोल के हमन हा बांटिस त बांटन दे बोल के बंटवा देन। अउ ये हरे का बोलते, खाजा? खाजा। खाजा, हाँ, ये भी ला रहे हैं संगवारी हो, जो वहाँ के मेन प्रसिद्ध प्रसाद है, है ना? प्रसिद्ध प्रसाद है। तो ये भी मतलब बहुत सारा बट गे पूरा परिवार में भी, अउ एती ओती अड़ोस पड़ोस में सब जगह। अउ ये हरे असली प्रसाद, जो कि जगन्नाथ भगवान के ऊपर चढ़े वाला हमला जो मिले रहिसे। तुलसी। तो संगवारी हो, एला ना का बोलथे, त हमन झोंक के गे हन, अउ एला इसी बैग में भर दे रहन, ओकर वजह से ना पूरा सूख के, मतलब थोड़ा अजीब टाइप के हो गे रहिस, फिर भी थोड़ा सूखन दे, अलमारी वगैरह में रखूं बोल के ना, एला मैं कुछ नहीं करे हूँ। अउ थोड़ा सा सूखी ना, फिर अलमारी में डाल दूँ एला। अउ ये का हरे? ये हरे जगन्नाथ भगवान के छड़ी बोलथे एला। घर में लाए से अच्छा होथे बोलथे, शुभ होथे बोलथे। घर के दरिद्रता दूर होथे कथे संगवारी हो। एकर पूजा पाठ होथे, मंदिर में रखथे। घर में सुख समृद्धि आथे, भगवान जगन्नाथ के छड़ी हरे। अउ का ला हस? अउ ये हरे, अउ ये हरे सबसे मेन प्रसाद, महाप्रसाद। महाप्रसाद भगवान जगन्नाथ भगवान के। जो कि एला रोज खाना चाहिए बोलथे, त ते खाए नहीं हस। खाए हो यार? कतका बेर खाए हो? मैं तो अब्बड़ कन खाए हूँ। आज तो खाए के नहीं होगे। संगवारी हो, हर जगह मतलब दुनिया में चावल से भात बनाथे, लेकिन भगवान जगन्नाथ के यहाँ मतलब मंदिर में भात के चावल बनाथे। तो ये हरे वहाँ के महत्व अउ यहाँ के महाप्रसाद, जो कि हमन येला भी बहुत सारा लाए हैं संगवारी हो, एती ओती पूरा बटा गे। हाँ, मतलब कोई कोई मन मंगाए रहिसे, तेकर मन बर लाए रहेन, अउ ये एक दो ठो ही बचे हे हमर घर बर, अउ वो भी अभी हमर आधा वो घर में जाही हमर गांव में, वो आधा यहाँ रही। अउ ज्यादा कुछ सामान नहीं ले हे। ये का हरे? वहाँ से लाए रहे हो सिंदूर, जब सेकंड टाइम गे रहे हो तब भी से वहाँ सिंदूर लेके आए रहे हो संगवारी हो, तो अभी तक चलत हे। वहाँ के सिंदूर मोला बहुत अच्छा लगथे, वो सिंदूर ला मैं कोई दो नहीं। अब अभी लाए रहो ना, तो अलग अलग लाए रहो, मंगाए रहिस त, अउ ओला दे दे, एला मैं अपन बर रखे हूँ। बहुत अच्छा लगथे वहाँ के सिंदूर। अउ एला एक कंगन ला हूँ वहाँ से। खैर, यहाँ तो बहुत खरीद खरीद के पहनथों, लेकिन वहाँ गे हूँ घूमे के नाम से बोल के ला हूँ, वो भी मोर में लगत हे बड़े साइज होही है। ये दे मैं बोले ना, काफी बड़े हे। अउ भी लाए रहे संगवारी ऐसी, ओला ना एकर बहन ला दे हूँ, बोले तो मोर डेढ़ सास बर लाए रहे हूँ ओला। अब पता नहीं ओकर में होइस कि नहीं होइस, ते नहीं जानो, अंदाजी साइज लाए रहे हूँ मैं। अब एला भी कोई दान कर दूँ, बड़े हे साइज हे। ठीक करबे, कर देबे। अउ का ला हे? अउ शंख वाला हे लेत रेस का यार? हाँ, शंख वाला ले रहे हो, तीन ठो ले रहे हो एला। एला मैं एको हूँ पहिने नहीं हो, तो मोला अच्छा लगी कि नहीं बोल के मैं हाँ अपन बर नहीं ले हो। तू निकल के आ गे बाबू, कहानी सुन। अपन बर नहीं ले हो, एला ना मोर बड़ी सास मंगाए रहिसे, तो ओकरे बर बस लाए हो मैं हा। अउ मोर माँ, मोर बहन बर भी ले रहे हो, तो ओला मोर बहन मन गे रहिस साथ में, तब भेजवा दे हो। अब ये बड़ी माँ के बस बचे। अब ये हमर बड़ी सास ह, बंद कर दे रहे हो, तो निकल के आ गे। काबर दिखात हस? ये दे, होशियार चंद है। का देखे बर आस वो? सगा? गोदी चाहिए ला पापा के। अउ ये वाला माला लाए रहे संगवारी हो, इतना मस्त चमक हे माला में, बहुत अच्छा चमक हे। ये वाला माला लाए रहे हैं, देखो। तो एक ठक ला मोर सास पहिने हे, अउ तीन ठन ला रहे हो, तीन ठन सियान हे घर में बोल के। तो एक ठन ला माँ पहिने हे, एक ठन ला दाई बर भेजाहूँ अउ एक ठन ला चाची बर भेजाहूँ। मस्त हे, एक नंबर माला। माला के चमक भी मस्त हे। तो ये सियान मन बर ए कहात हे। सियान मन बर ए। लइका मन तो पहिने नहीं, आजकल के मॉडल हे। मोर लइका तो नहीं पहिने, काट के फेंक देथे। ए बेटा, ए बाबू, मत जा ओती, मत जा। धागा ला रहे हो संगवारी हो पहिने बर, तो धागा भी बटा गे, एक ठो बस बचे हे। अउ फोटो हमन एकर सेती नहीं लेन संगवारी हो, क्योंकि फोटो बहुत सारा, मतलब पिछले बार भी गे रहेन तब भी लाए हन, तो जगन्नाथ भगवान के फोटो हमर पास हवय। अउ ज्यादा लेबे तहन रखे के, मतलब मंदिर में जगह नहीं होय, एकर वजह से हमन नहीं लाए हन फोटो। ज्यादा सामान नहीं ले हन, काबर कि प्रसाद के अलावा ज्यादा लेच नहीं हन हमन ह। तो संगवारी हो, आप मन के भारी भर भर के कमेंट आत रहिस हे कि आप मन भी का लाहो, वीडियो बना के दिखाओ, वीडियो बना के दिखाओ बोल के। ए बेटा, ओकर वजह से हमन ला बनाए बर पड़िस हे। अब एकदम गलत सलत कमेंट नी जा बेटा, नी जा। संगवारी हो, काबर कि जितना बनिस उतना लान हमन ह, ज्यादा तो लाए नहीं है। कान वान के भी ले हंव मैं, लेकिन ओला मैं रख देहूँ, तभी मोला बोर लगत निकाले बर, मैं नहीं निकाले सकूँ। वाह, त का मतलब, त आधा दिखात हस, आधा नहीं दिखा। ले ना, एक ठक पहिना। कतको ठन ले रहा, दिखाना चाहिए ना, जो भी ले हस। दिखाए तो हन का जी, एक ठो ब्लॉग, हाँ, एक ठो ब्लॉग में दिखाए हूँ, जब पूरा सामान ला जमाए हूँ। तो वो ब्लॉग अभी डले नहीं है। वो ब्लॉग डले नहीं है, तो ओमा पहली देख डरे संगवारी मन ला, बाद में देखिए। तो संगवारी हो, आज के वीडियो करथन यही समाप्त, है ना? नहीं, हो गए, अउ अतके सामान है बस। अतके सामान है, कहाँ ज्यादा कुछ है। ज्यादा सामान नहीं लाए रहे संगवारी हो हमन ह। और लाए भी रहे तो पूरा बटा गए हैं। प्रसाद वगैरह तो सब बट गए है। अउ जो जो सामान चूड़ी वगैरह काकर काकर बर लाए रहिस, वो भी बट गए संगवारी हो। पहली बात एला वीडियो बनाए के ना यादे नहीं रहिस हे। याद रहिस हे जी, लेकिन ना मैं यहाँ ज्यादा सामान नहीं लाया था, का चीज ले दिखाऊं बोल के मैं नहीं बनाया। बड़ा नहीं दिखाना चाहिए, चाहे कतको लाए। आखिर कमेंट करिस कि नहीं सब झन कि का का लाया हो दिखाओ करके। कमेंट करिस त एक ठो कंटेंट बन के वीडियो बनाए के त बना देन, नहीं करतिस कोई कमेंट त नहीं बनतिस वो भी वीडियो में। तो हो गए। तो संगवारी हो, अतके वीडियो बनाइस बस छोटे से, है ना? तो चलो, छोटे से वीडियो ला बंद करथन। अउ अभी तो बहुत सारा वीडियो, नया नया ब्लॉग आही संगवारी हो। नया नया ब्लॉग आही, ओकर बर आप मन कंटिन्यू बने रहू हमर चैनल में। अउ पता नहीं हमर वीडियो में का कमी होथे, का होथे तो पता नहीं, ना कोई व्यूज आथे, ना कोई लाइक मिलथे। आप मन के कोई गलती नहीं है, गलती तो खाली यूट्यूब वाला मन के हरे, जो मेन हरे, जो व्यूज नहीं देथे हमर मन के। ना इंस्टाग्राम में कोई व्यूज आथे, ना यूट्यूब में कोई व्यूज आथे, आधा इंटरेस्ट यही नाम से पूरा खत्म हो जाथे संगवारी, जब व्यू वगैरह ऐसा कुछ नहीं है, अपना मेहनत करते जाओ। वही तो, मेहनत तो फुल करत हस, लेकिन ओकर जब मिलत नहीं है ना, वही बुरा लगता है। जब जाना रही तब जाही, नहीं जाना रही नहीं जाही, बस अपना काम करते रहो। हाँ। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ल करथन यहीं समाप्त। छोटे से ब्लॉग आप मन ला कैसे लगिस कमेंट करके बताहू। अउ नवा नवा ब्लॉग देखे बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लू, जेन जेन नहीं करे हो तो। अउ का बोलत रहे हमें, अउ का बोलत रहे हम, बस। तो चलो मिलथन एक ठन नवा ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिर से बोल, जय जोहार, जय छत्तीसगढ़।